न्यूज आपल्या सर्वांचं स्वागत आहे मुस्लिम समाजाचा आक्रोश मोर्चा धडकला बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर नितेश राणेच्या वक्तव्याचा केला निषेध भाजप आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल अश्लील भाषेचा वापर करत मस्जिदीमध्ये घुसून चुनचुनके मारेंगे अशा प्रकारची धमकी फुल्याम दिली आहे त्यामुळे मुस्लिम समाजात असंतोष पसरलेला आहे आज सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील इंदिरानगर येथून मुस्लिम समाजाने भव्य आक्रोश मोर्चा काढला सदर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला यावेळी एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत नितेश राणे याला अटक करून भाषणावर बंदी घालण्याची मागणी केली या मोर्चात सहभागी होऊन माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ काँग्रेस प्रदेश सचिव जयश्री शेडके आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष सतीशचंद्र रोठे मलकापूरचे माजी नगर अध्यक्ष हरीश समर्थन दिला। दिया सितम्बर दो हजार चौबीस में इसके निकाला गया नबी करीम शान में एक बंदे ने गुस्ताखी की उसके लिए हमारी तरफ से गवर्नमेंट की खिदमत में अर्ज है की वो जल्दी से जल्दी गिरफ्तार किया जाए उन्हें कड़ी से कड़ी सजा दी ऐसे लोग जो है देश को खोखला करते हैं और देश के अंदर आतंकवाद फैलाने का काम करते हैं उसके बाद एक बंदे ने और मुसलमानों के खिलाफ बोला खाम खा कि हम उनकी मस्जिदों में घुस के उनको मारेंगे तो ये खैर चीज अच्छी बात नहीं है इससे लोगों में आपस के अंदर क्या है झगड़े और फसाद और दुश्मनी पैदा होती है जो देश की एकता के लिए बहुत नुकसानदायक है ऐसे लोगों के लिए गवर्नमेंट से हम गुजारिश करने आए हैं और निवेदन देने के लिए आए हैं कि आप जल्दी से जल्दी ऐसे लोगों को अंदर बंद करें और नाम लेने की क्या जरूरत है तो ऐसे लोगों को जो है जल्दी से जल्दी गिरफ्तार करें ताकि आइंदा देश की इन जो है एकता की जो जड़े हैं इनको खोखला करने वाले न पैदा हो और उनके मुंह पे लगाम लख लगे, लगे ये जरूरी है किसान परेशान है फसल को दाम नहीं नौजवान बेरोजगार घूम रहा है और ऐसे मसले होने के कारण अभी ये सत्ताधारी लोग जो उसके मूल मुद्दे से ध्यान भटकाने के लिए ये समाज में फूट पैदा करने वाले स्टेटमेंट कर रहे हैं ये किसी धर्म किसी मजहब के बारे में के खिलाफ में नहीं तो ये संविधान के खिलाफ है देश की एकता अखंडता के खिलाफ में ये जो साजिश जा रही है उसका हम सही दिल से उसका कंडेप्ट करके एक सुरेश राणे नाम का जो आदमी अपने आप को जो महाराज कहलाता है ये बड़ी बदतमीजी के साथ जो बातें कर रहा है ये बर्दाश्त के बाहर है वास्तव में महाराष्ट्र की सरकार ने ये कानून बनाना चाहिए कि जो किसी महापुरुष के बारे में किसी प्रेषित के बारे में किसी भगवान के बारे में ईश्वर के बारे में कुछ बोलता है तो बेअदबी जैसे कानून जैसे पंजाब में बे का कानून है वैसे कानून बनाया जाए और ये इनके जैसे लोगों पर सख्त कार्रवाई की जाए मुख्यमंत्री जैसा एक संविधान के संविधानिक पद पर बैठा हुआ आदमी जो है वो कार्रवाई के बदले यदि उनके बाल को हाथ लगाने वाली बातें करता है तो ये बहुत ही संगीन दुश्मन अपराध है हम इसका भी यहां पर उनके राजीनामे की मांग करते दूसरा नीलेष राणे जो है ये इनका जो मतदान का अधिकार है वो चुना जाए क्योंकि समाज में फूट पैदा करना ये एकता अखंडता के खिलाफ में जाना ये राष्ट्रद्रोह है उनका मतदान का अधिकार छिनल्या जायची मागणी भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या संदर्भामध्ये अतिशय चुकीचं आणि अराजकता पसरवणारं अशा प्रकारचं वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निश्चित करते या देशाची परंपरा ही हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा आहे या देशामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक अतिशय आनंदाने गुन्ह्या गोविंदाने राहतात आणि ही परंपरा महाराष्ट्राची नाही या पद्धतीने वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि हे समाजभावना भडकवणारं त्यांचं हे वक्तव्य आहे त्याच्यामुळे त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे त्याचबरोबर राहत इंदोरी साहेब म्हणतात की सभी का खून शामिल वतन की स्मिट्टीमे की किसी के बाप का हिंदुस्तान थोडी आहे तर हे खरं आहे या देशामध्ये या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्याच जाती धर्माच्या महापुरुषांनी त्या ठिकाणी महामानवांनी आपलं रक्त सांडलंय त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करू नये आणि मी आमच्या मुस्लिम बांधवांनाही विनंती करेल की या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण सगळ्यांनीही शांतता आणि संयम बाळगा आमदार नितेश राणे यांनी मुस्लिमांना मस्जिदमध्ये चून चून के मारेंगे असं स्टेटमेंट वापरलं त्यामुळे देशातलं सार्वभूत धोक्यात आलेलं आहे ही लोकशाही धोक्यात आलेली आहे नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण झाला त्याचा प्रातिनिधिक स्वरूपात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आम्ही बुलढाणा शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता मंचावतीने काढला नितेश राणेंना या माध्यमातून आवाहन करतो जर तू ओरिजिनल नारायण राणेची अवलाद असेल तर बुलढाण्यामध्ये मस्जिद पाय देऊन टाको आम्ही तुझं स्वागत करू